नमो रत्नत्रयाय। वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा जुयाच्वंसां छलपोल छिकपिं सकसितं लसकुस दु। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, कल्याण मित्र, अनुयायी, अले यजमानपिं, निरन्तर रूपं छलपोलपिं न्ह्यःने जि दं वया दयाः जि तसकं हे न्ह्याइपुक्क चाहिँ नि कने दइच्वंगु दु। खः। थुकथं कनेत, कनेगु खँयात छलपोलपिन्सं न्हि न्यागू चाहिँ नि गु ज्याझ्वःत बियाच्वनागु खः। व न्यागू ज्याझ्वः स्वइबखतय् मुक्कं छघौत्या निघौ छलपोलपिन्सं चाहिँ नि स्वयाबिज्याइ। थ्व छघौत्या निघौ जिं थुकथं न्ववाये बखतय् जितः थुलि ज्ञान गुणत प्राप्त जुयाच्वन कि 10घौया अध्ययन जि छलपोलपिन्त गुलि बियाच्वना, उया 10 दुगं ज्ञानत जिं अध्ययन अनुसन्धानं प्राप्त याये खनाच्वना। थ्व कोरोना भाइरसया चाहिँ नि लकडाउन सिर्जना याःगु झीत ब्यूगु चाहिँ नि छगू अवसर खः। व चुनौतीत अवसरय् चाहिँ नि जिं परिणत यानाः छलपोलपिन्त जानकारी बी खंगु धकाः धइगु छगू वज्रयान बौद्ध धर्मयागु उपाय कौशल्यता खः। सर्व प्रकारं जगत सत्त्व प्राणी हितयागु मूल लक्ष्य प्राप्तिया निमित्त प्राप्त याये फइ मफइ, थ्व थःगु हे थासय् दु। तर याये फइ मखु धकाः धयाः न्याय मवन धकाः धाःसा ला जुइ हे मखुत। तर व प्राप्त यायेगु लक्ष्य फुबलय् फुथासं फक्व यानावनेगु जिगु प्रणिधान खः। थ्व थ्यंमथ्यं 12 दँ न्ह्यःनिसें जिं न्ह्याका वइच्वनागु, विविध चाहिँ नि ज्याझ्वःत बियाः न्ह्याका वइच्वनागुलिं थ्व महत्त्वपूर्ण कथं छलपोलपिन्त बी खंगु धकाः धइगु जिगु थ्व पूर्व जन्मया संस्कार हे जुइमाः। छलपोलपिनिगु चाहिँ नि कृपा हे खः थ्व। छलपोलपिन्सं स्वयाः, छलपोलपिन्सं चाहिँ नि न्यनाः, छलपोलपिन्सं चाहिँ नि जितः हःपाः मब्यूगु खःसा जि थुकथं न्ह्याःवनेगु जिं सायद स्वइ मखु ला? अय्जूगुलिं उपलब्धि धकाः धयाः धइगु सुनानं अन लंपन धाःसा व सुयु लंपं खः, व लंपंका च्वनेमाःम्हय्स्यां उपलब्धि यानावनी। सुनानं न्यनाबिल धकाः धयाः धाःसा, कनाबिल धाःसा, कुँ खिनाबिल धकाः धयाः धाल धाःसा कनाच्वंम्हय्स्या हौसला बढे जुइ, सुधार यानाः न्ह्याःवनेत अःपुइ। थ्व हे जिगु जीवनय् अले बुद्धया जीवनय् नं अनेक मारत वःगु ला छलपोलपिन्सं स्यू हे जुल। मारतय्त चाहिँ नि छुं हे प्रभाव मकासें निरन्तर न्ह्याःवंगु कारणं यानाः बुद्ध, बुद्ध जुया चाहिँ नि सिद्धार्थ राजकुमार बुद्ध जुया बिज्यात। जि निरन्तर रूपं छगू प्रणिधान यानाः वसपोल बुद्धया लँपु नाला वने फइ ला धकाः धयाः प्रणिधान यानाः निरन्तर वनाच्वनागु जुल। खः। थुकिं हे जि सन्तुष्टि दु, जिं निरन्तरता बी खनाच्वंगु निंतिं। थ्व हे सन्तुष्टि कायेगु चाहिँ नि निरन्तरता बीगु झ्वलय् गुगु वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःपाखें छलपोलपिन्त बुद्ध धर्म, अले बुद्ध धर्मया दर्शनशास्त्र आदि इत्यादिगु चाहिँ नि जानकारी बीगु क्रमय् ललित विस्तर सूत्रयागु जानकारी बिब्यूं वइच्वनागु खः। म्हिगः तकया दुने ललित विस्तर सूत्रया चाहिँ नि गर्भक्रान्ति परिवर्त षष्ठी अर्थात् श्वेतकेतु बोधिसत्त्वं चित्तच्युत यानाः त्याग यानाः बोधिसत्त्वया जीवनयात त्याग यानाः तुषिता भुवन पृथ्वी मण्डलय् कपिलवस्तु महानगरय् महामाया देवीया गर्भय् च्वनाः गु गर्भया बारेलय्, गु गर्भ परिवर्तनया बारेलय् गर्भं जन्म जुइगु कन्हय् छु जुइगु धकाः धइगु चाहिँ नि न्ह्यःया पति सम्पूर्ण घटनाक्रमयात म्हिगः तक व्याख्या विश्लेषण यानागु खः। थौं थ्व हे ललित विस्तर सूत्रयु जन्म परिवर्त सप्तम अर्थात् सातौं अध्याय गर्भ धुंकाः झिला पुरा जुइकाः जन्म जुइगु घटनाक्रमइत थ्व जन्म परिवर्त सप्तमलय् जिं व्याख्या विश्लेषण यानाः न्ह्याःगु त्यनागु खः। थ्व खँ शाक्यमुनि बुद्ध जुया बिज्याये धुंकाः वसपोलं थःगु गर्भयु खँ कंगु खःसा, अले जन्म जुइ धुंकाःयु, जन्म जुइत्यंगु अवस्थायु खँ नं वसपोलं हे थःगु भिक्षु संघइत, भिक्षु संघया भिक्षुपिन्त कना बिज्याःगु खः खः। ए भिक्षुगणपिं, बोधिसत्वं गर्भय् प्रवेश यानाः झिला तक च्वना बिज्यात। अले गर्भ पूर्ण जुइगु अवस्थाय् शुद्धोदन महाराजयात महामाया देवीं अन अनुनय याःगु, बिन्ति भाव याःगु व कपिलवस्तु नगर अले कपिलवस्तु दरबारय् चाहिँ गुगु परिवर्तन न्हियान्हिथं बांलाःगु लक्षणत वइच्वंगु, 32 लक्षणयु शुभ संकेतत न्हियान्हिथं बांलाना वइच्वंगु खँ। थुकियात कयाः शाक्यमुनि बुद्धं थःगु भिक्षु संघइत कना बिज्याःगु जुल। अले थ्व हे झ्वलय् छन्हु सब्बुच्छानय् ठ्याक्क चाहिँ सब्बुच्छान अर्थात् मध्यरात सिधय्सातं प्रथम पहरय् महामाया देवीं चाहिँ जुजु शुद्धोदनइत बिन्ति याःगु जुल। छु धकाः बिन्ति याःगु जुल धाःसा, जि रुमन्देही उद्यानय् क्रीडा यायेगु रहर जुल। आज्ञा बियाबिज्याहुँ धकाः धयाबिज्याःगु जुल। थुकथं महामाया देवीं शुद्धोदन महाराजयात रुमन्देही लुम्बिनी वनयुपति चाःहिलेगु खँ न्ह्यथना बिज्याःगुलिं शुद्धोदन जुजुं थः परिवार, अले अन दरबारयापिं मनूत दक्वसितं जानकारी बियाः माया देवीयागु लुम्बिनी वन प्रस्थानयागु निमित्त माक्व दक्वं व्यवस्था या धकाः आदेश जुयाबिज्याःगु जुल। थुकथं आदेश जुइ धुंकाः माया देवी पाल्की च्वनाः अले कपिलवस्तु दरबारं चाहिँ प्रस्थान याःगु जुल। जब चाःहिउ लुम्बिनी वनय् थ्यन, लुम्बिनी बगैँचाय् थ्यन, अले व लुम्बिनी बगैँचाय् बुद्ध बोधिसत्वपिं नं चाहिँ माया देवीयागु चाहिँ व गर्भय् दुम्ह मचायागु चाहिँ कारणं यानाः अन वयाः चाहिँ दर्शन याः बिज्याःगु जुल। माया देवीया कोखय् च्वंम्ह चाहिँ मचायात, माया देवीयात। जब लुम्बिनी वनय् थ्यन, अन माया देवीं अन मनमोहक वातावरण खन। अले मनमोहक वातावरण व ई वनाच्वंगु क्रमय् अन हे आराम कायेगु चाहिँ बिचाः यात। आराम काये न्ह्यः अले माया देवीं अन दुगु पुखुलय् चाहिँ म्वःल्हुया बिज्यात। म्वःल्हुइ धुंकाः भचा थाकय् जू थें च्वन। अले चाहिँ व हे अवस्थाय् तुरुन्तय् मचा बुइत्यःगु गर्भ पीडा माया देवीत जुल। अले माया देवीं ठ्याक्क यानाः अन च्वंगु चाहिँ बोधि वृक्षया ठ्याक्क यानाः चाहिँ ज्वना च्वं बखतय् माया देवीया जवगु थन चाहिँ याकनं बालक सिद्धार्थ गौतमया जन्म जुल। आः थुकथं धाये बखतय् याकनं जन्म जुइ ला धकाः धयाधइगु चाहिँ खँ ला खः। जन्म धकाः धयाधइगु थन खँ वइच्वंगु दु, साधारण मनूयागु मखु, बोधिसत्व बुद्ध जुइम्हय्सिगु खँ वइच्वंगु खः। अन उबलय् प्रचलन धकाः धयाधइगु थःछेँय् वनाः मचा बुइकः वनेमाःगु। व हे दौरानय् कपिलवस्तु दरबारं मायादेवी थःगु थःछेँय् वं बखतय्, लुम्बिनी थ्यं बखतय् अन म्वःल्हूगु। थ्व सन्दर्भय् सरसर्ती झीसं ब्वनावन धकाः याः धाःसा थ्व छगू बाखं थें च्वनी। तर वास्तविकता अध्ययन अनुसन्धान यानावन धकाः याः धाल धाःसा अले झीसं थुइके फइ। छु धकाः याः धाल धाःसा मचा प्वाथय् दइच्वनी बखतय् विशेष यानाः गुला दत धकाः याः धाल धाःसा मचा बुइ। तर गुलां अप्वः झिला। झिला पुरा जूगु अवस्था, तर झिला पुरा जुइ धकाः याः ला श्वेतकेतु बोधिसत्त्वं चाहिँ जुया बिज्याः बखतय् जि 10 महिना तक गर्भय् च्वने धकाः याः चाहिँ धया बिज्याःगु ला चाहिँ झीसं स्यू हे जुल। थ्व हे खँयात अले चाहिँ अन झीसं चाहिँ धाये बखतय् छु धकाः याः धाःसा थौंकन्हय् नं, अझ थौंकन्हय् ला धाये मिले मजुल, छाय्धाःसा थौंकन्हय् सुं नं प्वाथय् दुपिं मिस्त अन बुइ हे मत्यःनिसां बुइ त्यःसां नं अथवा भचा ढिला जूसां नं अस्पताल थ्यनेसातं डाक्टरतय्सं अपरेसन यानाः सिजरिन यानाः मचा बुइकी। तर थनिं 25 दँ, 30 दँ न्ह्यः, 40 दँ न्ह्यः छु धकाः याः धाःसा डाक्टरतय्सं फयांफतले अपरेसन मयायेगु कुतः याइ। अले अनेक उपायत याइ। व उपाय यायेगु क्रमय् मचा बुइ मफइच्वन धकाः याः धाल धाःसा इर्गोमेट्रिन धकाः याः धाःगु छगू वासः सलाइन लखय् चाहिँ तयाः प्वाथय् दुम्ह मिसायात बी। साधारण मात्रा तयाः। अले थ्व इर्गोमेट्रिन धाःगु वासःया कारणं यानाः मचा बुइ थाकुइ च्वंम्हय्सित नर्मल डेलिभरी जुइ। थथे खँ झी नाप चाहिँ दिरेजीपिन्सं नं याना वइच्वंगु दु। उ दिरेजीपिन्सं मचा बुइ थाकुया च्वन धकाः धाःसा मिश्री काँडा दाय्काः चाहिँ त्वंकेगु, खेँ वः छुनाः नकेगु, अले उयां नं मजिल धकाः धाःसा क्वालः दाय्काः, याद दु ला मदु ला छलपोलपिन्त, क्वालः दाय्काः क्वालखय् निफुति हिं तयाः त्वंके बीगु। थ्व जुल धकाः याः धाल धाःसा अले नर्मल डेलिभरी जुइ। आः थ्व सन्दर्भ जिं छाय् ज्वरे यानाच्वना धकाः याः धाःसा थज्याःगु हे चाहिँ सन्दर्भ व लुम्बिनी वनयागु पुखू, गु पुखुली म्वःल्हू ला माइदेवीं, म्वःल्हुइ सातं माइदेवीत गर्भ चाहिँ पीडा जुल। अले एकछिन लिपा बोधि वृक्षय् ज्वनाः चाहिँ ठ्याक्क यानाच्वंबलय् बालकया जन्म जुल, सिद्धार्थ गौतम। धायेबलय् व म्वःल्हूगु पुखुली इर्गोमेट्रिन थें याःगु पति छुं चाहिँ केमिकल दु ला कि, म्वःल्हूगु पुखुली हिं अथवा चाहिँ झी थ्व मिश्री काँडा थें याःगु वा चाहिँ खेँ वः नं बीगु ताकतया चाहिँ छुं दु का। थ्व अनुसन्धानया विषय खः। बोधि वृक्ष वंगलसिमाय् चाहिँ ठ्याक्क यानाः ज्वने सातं धायेबलय् वंगलसिमां छितः छु बी, अक्सिजन माक्व बी। धायेबलय् थकान जूम्हय्सित अक्सिजन दये सातं अले व म्वःल्हूगु लः भचा भचा ला न्हासं म्हुतुं चाहिँ न्हाय्पनं गनं नं चाहिँ झीगु शरीरलय् दुहां वन जुइमाः। व हे कारणं यानाः माइदेवीया गर्भ चाहिँ याकनं चाहिँ अन मचा चाहिँ बुइगु चाहिँ क्षणय् वन। थ्व धकाः धयादीगु झीसं थुकथं चाहिँ छखें कायेमाः धाःसा मेखें याकनं नं मचा बुइ ला धकाः धयादीबलय् छु अपरेसन याइ बखतय् नियमित जन्म जुइगु चाहिँ द्वारं मचा जन्मे जूगु खः ला? मचा गन झीगु मांया चाहिँ गर्भय् दइ, अन गर्भय् दुथाय् हे चाहिँ चानाः अन हे चाहिँ पिकाइगु। धायेबलय् यदि चानाः पिकाल धकाः धयाः धाल धाःसा अथें तुं हे चाहिँ गन चाहिँ थ्व ला बोधिसत्व जुइम्ह क्वहां वनीगु सट्टा थाहां थाहां वनीम्ह जूनिंतिं थन गर्भय् च्वंम्ह मचा थन बुइ मखु धकाः धयागु त जुइ हे मखु। थ्व हे जानकारी बियाच्वना। छलपोल छिकपिन्त ललित विस्तर सूत्र जक ब्वनावनीगु खः धकाः धाःसा गुरुजुपिन्सं वा गृहस्थ भिक्षु जुयाच्वंपिन्सं थौंकन्हय् ब्वं मब्वं ला मस्यू, तर चाहिँ न्हियान्हिथं थ्व न्हिन्हि हे चाहिँ अध्ययन, थ्व चाहिँ ब्वनाः चाहिँ पाठ यायेगु चाहिँ यानाच्वंगु ला दयादु। तर थुकथं पाठ याये बखतय् झीसं थुकथं व्याख्या विश्लेषण यानाः कने फत, सीके फत, धकाः धया धाल धाःसा व ललित विस्तर सूत्रय् मूलभूत तत्त्वत चाहिँ छु दु धइगु सम्पूर्ण ज्ञानत प्राप्त याये फइ, सर्वज्ञता हासिल यानाः न्ह्याः वने फइ। खः, अथे हे जूगु निंतिं जिगु जीवनया फुबलय् फुथासं फक्व याना वनेगु। अले लकडाउनया चुनौती, कोभिड-19या चाहिँ चुनौतीत सहज रूपं कयाः थुकियात सदुपयोग यानाः न्ह्याः वनेगु झ्वलय् न्हिं न्ह्यागु कार्यक्रम थौंकन्हय् बियाः छलपोलपिन्त ज्ञान बियाच्वना धकाः धयातइगु छलपोलपिन्सं अथे कइ बिज्याःसा नं जिं ला छु कयाच्वना धायेबलय् छलपोलपिन्त ज्ञान बियु भाय् यानाः बहाना यानाः जिं अझ अध्ययन अध्यापनय् जिं सीदुगं चाहिँ अप्वः चाहिँ थःत न्ह्याकाच्वना। थ्व हे खँत कंसें थौंया थ्व जन्म परिवर्त प्रथमयागु सुरुवात यानाः जन्म जूगु खँ तक चाहिँ कनाः आः थुकियात निरन्तरता कने नं बीगु भलसा कासें छलपोलपिन्त न्हिं न्हिं तयाच्वनागु ज्याझ्वःत उपयुक्त समयलय् ई लाकाः स्वया बिज्यायेत, सीका बिज्यायेत जिं अनुरोध याना। अले थुकियात लाइक, शेयर व कमेन्ट नापं जिगु राजेन्द्र मान बज्राचार्यगु युट्युब च्यानलयात नं सब्स्क्राइब याना बिज्यायेत नं जिं ल्हाःज्वःपाः यानाः इनाप यानाच्वना। भवतु सर्वमंगलम्।